सचिन सरं पावर पोइन्ट प्रेजेन्टेसनया बारे क्लास झीत न्ह्याकी। थौं कन्हय् कंस आइतबार प्यन्हु यानाः वय्कलं पावर पोइन्ट व गुगल फर्मया पति ट्रेनिङ झीत बियाच्वनादीगु दु। थुकियात चाहिँ झीसं, विद्या म्याम नं झाये धुंकल। विद्या म्याम ज्वजलपा। अले बांलाक एक्टिभली चाहिँ पार्टिसिपेसन याइ धइगु झीसं भलसा कयाच्वना। अले सचिन सरं नं बांलाक चाहिँ प्रेजेन्ट यानाः चाहिँ जिमित ध्वाथुइका बी धइगु चाहिँ भलसा कयाच्वना। आः चाहिँ विद्या म्याम नं झायादी धुंकूगु दु, झी दक्वं सकल ग्वःम्ह जुल, 22 जना, टोटल 22 जना दु। क्लास न्ह्याकु न्ह्याकु या, क्लासया चाहिँ फ्लोर जिं सचिन सरत बी, सचिन सरं न्ह्याकादिसँ। यक्व यक्व सुभाय्। न्हापालाक पावर पोइन्ट प्रेजेन्टेसन, झीसं प्रेजेन्टेसन धाइबलय् पावर पोइन्ट जक मखु, मेमेगु नं याये ज्यू, तर थ्व गय् यानाः याउ, छु याउ धइगु विषयलय् भतिचा इन्ट्रोडक्सन चाहिँ नि बियाच्वना। पावर पोइन्ट प्रेजेन्टेसन स्वयाः नं न्ह्यः प्रेजेन्टेसन धइगु छु, व प्रेजेन्टेसन छुकिं याउ, गय् याउ, गथे याउ, थ्व छुयात याउ धइगु भतिचा झीसं चाहिँ नि सीके माउ जुयाः चाहिँ नि थ्व जिं भतिचा छकू चाहिँ नि इन्ट्रोडक्सन थन न्ह्यःने ब्वयागु दु, छकः स्वयादिसँ। अथवा पावर पोइन्ट धाइबलय् झीसं अथवा माइक्रोसफ्ट वर्डया चाहिँ नि छगू पावर पोइन्ट प्रेजेन्टेसन याउपति छगू टुल्स जुल, सफ्टवेयर धायेमाल। थुके चाहिँ नि झीसं यात सनौ चाहिँ नि प्रेजेन्टेसन दय्केत सनौ खः। प्रेजेन्टेसन धाइबलय् झीसं छाय् प्रेजेन्टेसन माली ले? थ्व प्रेजेन्टेसन धइगु छु? भतिचा नं झीसं ज्ञान तःसा, लिपा झीसं यदि कम्प्युटर थन म्यामपिं नं कम्प्युटर यदि विषय ब्वंकादीगु खःसा थ्व नं अवश्य नं ब्वंके मालीगु विषय खः छगू। थ्व चाहिँ नि अप्वः थें एसएलसी सिधय्काः यक्व थें थ्व माइक्रोसफ्ट अफिस प्याकेज अथवा चाहिँ नि बेसिक कम्प्युटर कोर्सय् चाहिँ नि थ्व दुथ्याइपति विषय जुल। व जूगुलिं नं थन गुलि म्यामपिन्सं, सरपिन्सं चाहिँ नि थ्व विषय न्हापा नं अध्ययन याये धुंकूगु नं जुइफु। व नाप चाहिँ नि थ्व झीसं मस्तय्त स्यनीगु कथं अथवा थः सीकेगु कथं चाहिँ नि थन भतिचा जिं रिभाइभ यायेत स्वयागु खः। जिगु चिधंगु कुतः खः होला। जिं अपाय्सं सः ला मखु, तर थःगु सःगु कथं चाहिँ नि झीसं गय् यानाः याये धइगु कथं चाहिँ नि थन छगू प्रेजेन्टेसन दय्कूगु दु। थ्व नं छगू प्रेजेन्टेसन हे खः हिं। थुकिं नं छिं स्यनादी फइ। जस्तै थ्व प्रेजेन्टेसन स्यनीगु झ्वलय् चाहिँ नि थ्व हे छगू प्रेजेन्टेसन छिं प्रयोग चाहिँ नि याये फइ। धाइबलय् थ्व जुन प्रेजेन्टेसन यानाच्वनागु थन जुन किपात दु, थुके प्रेजेन्टेसन धइगु छु जुइ? प्रेजेन्टेसन छुयात माः धइगु छकूचा थन जिं च्वयातयागु दु। प्रेजेन्टेसन धाइबलय् झीसं छुं लेक्चर बीत अथवा चाहिँ नि छुं स्पिच बीत अथवा छुं प्रोडक्टया बारे इन्फर्मेसन अफिसय् चाहिँ नि डाटा एनालाइसिस यानाः चाहिँ नि उयो प्रेजेन्ट याउ चाहिँ नि छगू ग्रुपयात चाहिँ नि कायेगु याइ। थ्व हे खः, the process of presenting a topic। छुं विषयया लागि चाहिँ झीसं प्रेजेन्ट याये माःगु जुइफु। न्ह्यागु नं विषय गथे जुइफु का। तर आः झीसं आःयात स्यनाच्वना चाहिँ झीसं मस्तय्त गय् यानाः ब्वंकेगु धइगु विषयलय् चाहिँ जुल। तर दक्वं छगू प्रोसेस चाहिँ नि छगू हे जुइ का प्रेजेन्टेसन। धाइबलय् आः पहिले सुरु झीसं प्रेजेन्टेसन यायेत छु माली धाइबलय् जस्तै झीके छगू छुं पेपर दुसा झीसं पेपर क्यनाः प्रेजेन्ट याइ नि। व हे तुं थ्व छगू टुल्स खः ला। प्रेजेन्टेसनय् झीसं चाहिँ नि पेपर गय् यानाः क्यनेगु। झीगु पेपर दु, झीके व पेपर चाहिँ नि गय् यानाः सिरियल्ली मिले याउ। झीसं किताब दय्केबलय् गय् यानाः न्ह्यःने टपिक छुट्याउ, कभर पेज छुट्याउ धाइथें थ्व नं अथे हे किसिमं वनी। थुके चाहिँ नि प्रेजेन्टेसनय् चाहिँ नि अप्वः थें स्लाइडत दइ का। जस्तै छगू स्लाइड छगू पान्ना बराबर जुइ। छगू स्लाइड छगू पान्ना धाइबलय् झीसं थुके गुलि थःत माःगु अनुसार व अनुसार स्लाइड झीसं थप याये ज्यू। गुलि मिनेटया झीसं प्रेजेन्टेसन यायेत्यनागु दु, उलि मिनेटया लागत तयाः चाहिँ झीसं प्रेजेन्टेसन तयार याये माः दइ। उके चाहिँ झीगु विषय सामग्री दक्वं चाहिँ नि उके दुथ्याइ का। प्रेजेन्टेसन याइबलय् झीसं अप्वः थें छु याइ धाइबलय् झीसं डाटा इन्फर्मेसन हे बियु खः ला। थ्व डाटा इन्फर्मेसन धाइगु झीगु लागि छु छु जुइफु? जस्तै सुयागु लागि किपा जुइफु, भिडियो जुइफु, अडियो जुइफु, अथवा छुं टेक्स्ट जुइफु, न्ह्यागु नं प्रेजेन्टेसन हे वइ का। झीसं प्रेजेन्टेसन याइबलय् चाहिँ अप्वः थें निगू किसिमं चाहिँ नि झीसं प्रेजेन्टेसन याये ज्यू। छगू चाहिँ झीसं ट्रेडिसनल वे, ट्रेडिसनल धाइगु एकदम पहिलांनिसें यानाच्वंगु कम्प्युटर जमानाय् चाहिँ न्ह्यःया अथवा चाहिँ नि गुगु कथं याये ज्यू धइगु चाहिँ ट्रेडिसनल जुल। कम्प्युटर बिना युज जुइगु अप्वः थें ट्रेडिसनल हे वंसा मोडर्नय् चाहिँ नि झीसं थ्व आइटीया युगय् चाहिँ नि झीसं थ्व प्रेजेन्टेसन चाहिँ नि याये ज्यू, थ्व कम्प्युटरया माध्यमं चाहिँ झीसं प्रेजेन्टेसन याये ज्यू। जस्तै कम्प्युटर धाइबलय् डिजिटल बोर्ड नं जुइफु मला। जस्तै आः स्कुलय् ला इन्फर्मेसन डेस्क त जुइफु, टिभी जुइफु, न्ह्यागु नं जुइफु का। थ्व प्रेजेन्टेसनय् चाहिँ नि झीसं पहिला ट्रेडिसनल्ली वनीबलय् चाहिँ नि पाम्पलेट्स, पोस्टर, होर्डिङ बोर्ड अय् युज याइ। आः तकं युज याः, तर थ्व चाहिँ नि लिमिटेड चाहिँ जुइ, थ्व छगू लिमिटेड कभरेज चाहिँ जुइ, मला, वाइड रेन्जय् चाहिँ नि कभरेज जुइ मखु। आः थ्व थुके चाहिँ नि एकदम सर्ट टर्मया लागि चाहिँ युज जुइगु। थ्व छकः होर्डिङ बोर्ड तल, लिपा चेन्ज यायेमाल कि थाकुइगु। ल व दक्वं रिप्लेस यायेमाःगु जुयाच्वनी। अबलय् थ्व एकदम समय नं थुके काइका, थ्व डेकत नं एकदम टाइम चाहिँ नि काइगु जुल। एकदम थ्व हानं ततःधंगु होर्डिङ बोर्ड जुइमा अथवा न्ह्यागु नं चिज पाम्पलेट दय्केबलय् धइगु भचा ध्यबा नं यक्व तुइगु जुयाच्वन। अले थुके चाहिँ नि अप्वः थें पेपर, मार्कर्स, प्रिन्टर्स, फ्लेक्स, थिपि इत्यादि चाहिँ नि युज याइगु खःसा आः झीसं खँ ल्हानाच्वनागु चाहिँ नि मोडर्न प्रेजेन्टेसन। मोडर्न प्रेजेन्टेसनय् चाहिँ नि मेनली कम्प्युटरै युज जुइ। जस्तै झीसं थ्व हे चिज प्रोजेक्टरय् नं क्यने जिल। मला छगू तःधंगु थासय् प्रोजेक्टरय् एलईडी स्क्रिन जुइफु अथवा लाइट बोर्ड्सत जुन चाहिँ नि झीगु स्कुलय् नं वइच्वंगु दु। र थ्व चाहिँ नि अप्वः माध्यमं चाहिँ नि हजारौँ हजारौँ मनूतय्त छगू हे टाइमय् चाहिँ नि क्यनेगु। जस्तै झी आः थन 22 म्ह दुसां नं चाहिँ नि थ्व एकदमै इलेक्ट्रोनिक अनलाइनय् वनेबलय् फेसबुकय् गुलि जाना स्वइ धइगु दइ मखु नि, न्ह्याम्हेस्यां नं स्वये फु। अले थुइ कभरेज चाहिँ नि एकदम भास्ट जुयाच्वनी। अले थुइ स्टोर नं चाहिँ नि थ्व लङ टर्म, थ्व एकदम चिधंगु समय लागि मखु कि, थ्व कालान्तर तक चाहिँ तयातये ज्यू, झीसं सेभ याना तयातये ज्यू डाटा। आः थ्व थुके लागि चाहिँ झीत तर छु माली धाःसा छगू प्रेजेन्टेसन सफ्टवेयर माली। सफ्टवेयरय् चाहिँ नि झीसं आः युज यानाच्वनागु चाहिँ नि पावर पोइन्ट हे जुल मेनली। मेगु मेगु नं दु, फ्ल्यास धइगु दु, मला एप्पल म्याकबुकय् चाहिँ नि छुट्टै उके लागि छुट्टै एप्सत दइ, सफ्टवेयरत दइ। अले थुके लागि चाहिँ झीसं मल्टिमिडिया व ग्राफिकल टुल्स युज याःगु जुइ। जस्तै पेपरय् दय्केबलय् झीसं छु दय्कल वया सीमित छगू टाइम जुयाच्वनी, तर चेन्ज याये जुइ मखु। थुके चाहिँ नि झीसं साउन्ड तयेमाःसा साउन्ड तये फइ मखु, भिडियो तयेमाःसा भिडियो प्ले जुइ मखु, मला पेपरय् याइबलय् ला व फिक्स जुइ। तर मोडर्न प्रेजेन्टेसनय् चाहिँ नि मल्टिमिडियाया माध्यम, मल्टिमिडिया धइगु छु धाःसा मिडिया छगू जक मिडिया मखु, अप्वः मिडिया। जस्तै मिडिया धइबलय् झीसं फोटो, भिडियो, साउन्ड, अडियो नं तयार जुन वइ नि, व भिडियो जुल, ला ग्राफिकल्ली झीसं चाहिँ नि ग्राफ्सत दय्केगु, एनिमेसनत युज यायेगु, थ्व चाहिँ नि किसिमं झीसं युज याये ज्यू। थ्व युज याइबलय् चाहिँ झीत छु माली फु धाःसा इन्टरनेट। जस्तै आः झीसं, जिं थन प्रेजेन्टेसन यानाच्वनागु दु, झीत छु माल इन्टरनेट। ल, इमेल, झीसं इमेलं थ्व स्लाइडत नं चाहिँ नि मेपिन्त चाहिँ नि छ्वये जिल, अथवा झीसं वेब पेजय् नं झीसं चाहिँ नि थ्व तयाः छगू प्रेजेन्टेसन अथवा चाहिँ नि याये ज्यू। अथवा धइ छगू ब्रोडकास्टया माध्यम जुल। थ्व चाहिँ नि मोडर्न छाय् झीसं थ्व युज याये धइगु खँत चाहिँ जिं भतिचा थ्व तयागु जुल। अले थ्व झीसं छाय् माले धइगु कथं चाहिँ नि थुके चाहिँ नि झीसं एनी टाइम झीसं चेन्ज नं याये ज्यू। जस्तै झीत छुं मिले मजूसा झीसं हानं तुरुन्तै चेन्ज याये ज्यू, मला मेगु स्लाइड तये ज्यू, थप याये ज्यू, घटे याये ज्यू, थःगु माःगु कथं चाहिँ नि झीसं अर्गनाइज याना वने ज्यू। अले मेगु छगू छु दु धाःसा, थ्व छु टपिकया बारे चाहिँ झीसं छुं सीकेगु, मेपिन्त चाहिँ ध्वाथुइकेगु लागि चाहिँ झीसं प्रयोग याये ज्यू जुल। थुके लागि झीसं स्लाइड युज याइ। स्लाइड धाइबलय् आः थ्व छगू स्क्रिनय् खनाच्वंगु छगू स्लाइड खः का। थुके स्लाइडय् नं जस्तै थन why modern presentation धयागु टपिक दु। थुके टपिकय् नं हानं सब लाइन्सत दु। धाइबलय् थुकथं चाहिँ नि झीसं छगू टपिकय् चाहिँ नि, छगू छगू टपिकय् नं, इन्डिभिजुअल टपिकय् नं याये जिल अथवा समग्र रूपं नं याये जिल। थुके लागि झीसं चाहिँ नि टेक्स्ट, ग्राफ्सत, चार्ट, अडियो, भिडियोज, एनिमेसन चाहिँ नि प्रयोग याये ज्यू। जस्तै जिं थ्व यानाच्वनागु छगू एनिमेसन खः, बिस्तारै वइ, मतलब स्लाइड चाःहिका वइ, आखः उखें ब्वया वइ, उखें ब्वया वइ, जवं खवं च्वय् नं ब्वया वइ, व नं एनिमेसन। जस्तै मेमेगु कथं झीसं एनिमेसन्सत नं याये ज्यू जुल। धाइबलय् झीसं थ्व छाय् मोडर्न युज याये धइगु, मोडर्न प्रेजेन्टेसन छाय् युज याये धइगु चाहिँ छगू भतिचा थुके चाहिँ नि छगू लिस्ट आउट यानातयागु दु। थुके मल्टिमिडिया, न्हाचः धाःथें मल्टिमिडिया धाःसा कि फोटो जक मखु कि थुके अडियो नं युज जुइ, भिडियो नं युज जुइ, एनिमेसन्सत युज जुइ, थुके मल्टिमिडिया धया धाइ ला। थुइत चाहिँ नि अले मेपिनिगु स्वयेत नं भचा शोभनीय किसिमं चाहिँ नि अले ध्यान बीपिन्सं चाहिँ उके जक ध्यान बियु। जस्तै जिं थ्व छकलं क्यंसां नं यु, तर जिं छगू छगू क्यनेबलय् छिकपिनिगु ध्यान छुके वनी धाःसा छगुने जक वनी नि। जिं छकलं क्यनेबलय् गन स्वयेगु गन स्वयेगु जुइ नि। थःगु ध्यान किसिम चाहिँ नि डाइभर्ट मजुइक चाहिँ नि झीसं थ्व चाहिँ नि एकदम इफेक्टिभ वेनं चाहिँ नि एकदम ध्वाथुइकेगु हिसाबं चाहिँ नि झीसं प्रयोग याये जी। जस्तै थुके नं छिकपिन्सं थ्व याये वं चाहिँ नि छिकपिन्सं थःगु प्रेजेन्टेसन दय्के ज्यू धइगु ला, गुलिसिनं स्यू नं जुइ सर म्यामपिन्सं हला। छगू दु थन, प्रेजेन्टेसन सफ्टवेयर चाहिँ नि छु छु दु ले सा? थ्व प्रेजेन्टेसन ला याः याः झीसं, तर प्रेजेन्टेसन यायेबलय् सफ्टवेयर छु छु दु ले सा? झीके एभाइलेबल यक्व थू धइगु पावर पोइन्ट का। थ्व पहिलानिसें चाहिँ नि माइक्रोसफ्ट अफिसया चाहिँ नि प्याकेजय् वइ थ्व पावर पोइन्ट। थ्व पावर पोइन्ट चाहिँ नि एकदम डाइभर्स थासय् चाहिँ नि युज जुयाच्वंगु दु। थौं तक चाहिँ नि युज जुयाच्वंगु दु का। थ्व एकदम मनूपिन्त चाहिँ नि एकदम इजी लर्निङ, अले याकनं क्याच याउ, न्ह्याम्हेस्यां नं याये फयु कथं चाहिँ नि थ्व वइच्वंगु दु। अले अन मेगु पति एप्पलया लागि चाहिँ नि एप्पल कीनोट्स धयागु दु। अले अथें तुं चाहिँ नि किङ्स्टन प्रेजेन्टेसन धयागु दु। अले मेगु पति चाहिँ नि ओपन अफिस इम्प्रेस धयागु नं दु का। अले अन नाप फ्ल्यास धयागु नं दु का। फ्ल्यास नं छगू चाहिँ नि प्रेजेन्टेसन सफ्टवेयर, थ्व मेगु मेगु किसिमं नं चाहिँ नि युज यायेगु, सिम्पल एनिमेसन दयेकेत चाहिँ नि फ्ल्यास नं प्रयोग यानाच्वंगु खने दु का। थ्व चाहिँ नि प्रेजेन्टेसन मेगु मेगु नं न्हू न्हू नं पिहां वये फु। ला मोबाइलया लागि नं दये फु। मोबाइलया लागि चाहिँ भचा लिमिटेड जुइ का। जुन कम्प्युटर झीसं पिसी, कम्प्युटर, ल्यापटप चाहिँ याइबलय् चाहिँ नि उके चाहिँ भतिचा भास्ट जुयाच्वंगु दइ का। मोबाइलय् चाहिँ भचा सिम्पल कथं चाहिँ नि जुइ का। जस्तै झीसं थौं स्यनेत्यनागु धइगु माइक्रोसफ्ट पावरपोइन्ट। माइक्रोसफ्ट पावरपोइन्ट चाहिँ नि छगू माइक्रोसफ्ट कर्पोरेसनं डेभलप यानातःगु छगू एप्लिकेसन जुल। थुके चाहिँ न्हापालाक थ्व अफिस पावरपोइन्ट धइगु झीसं कम्प्युटर इन्स्टल यायेमाःगु जुइ, 10 धया गुलि धया चाहिँ नि वये धुंकूगु दु, विन्डोज 10 हे। आः थ्व गय् यानाः चाय्केगु ले झीसं? माइक्रोसफ्ट पावरपोइन्ट चाहिँ नि झीके कम्प्युटर गन दु धइगु चाहिँ नि झीसं भतिचा गुलिपिन्त चाहिँ नि कम्प्युटर नकतिनि नकतिनि सय्कादीगु खःसा चाहिँ नि वय्कःपिनिगु लागि खः का। वय्कःपिन्सं चाहिँ निगू तरिकां याये ज्यू का। छगू पहिलो तरिका धइगु चाहिँ नि थुके चाहिँ नि स्टार्ट बटनय् वनेगु। यदि ल्यापटप छुं दुसा छिं स्वयादी फइ, थ्व न्हापालाक यदि वय्कःपिन्सं मखंसा नि, अले थुके चाहिँ अल प्रोग्राम्स मेनु धइगु दइ, स्टार्ट मेनुलय् बटनय् क्लिक याःसा कि अल प्रोग्राम्सय् वनाः चाहिँ नि अन छगू दइ माइक्रोसफ्ट अफिस धइगु। अले उके दुने चाहिँ नि थुके प्याकेजत दइ, जस्तै वर्ड, एक्सेल, जस्तै थुके पावरपोइन्ट हे जुल, आउटलुक एक्सप्रेस धया दइ, पब्लिसर्सत दइ, र एक्सेस धया दइ, मेमे विभिन्न दइ, तर झीत माःगु चाहिँ नि, झीसं चाहिँ नि चुज छु यायेमाल धाःसा एमएस पावरपोइन्ट। व याःसा कि झीत थुकथं थ्यना वइ। जस्तै थन जुन खनाच्वंगु दु नि, थ्व चाहिँ नि माइक्रोसफ्ट अफिसया दुने छु छु दु। जस्तै झीसं वर्ड ला चले यानाच्वंगु दइ, हँ? अले अथे तुं मेगु वे, मेगु तरिका चाहिँ झीसं रनय् वना, जस्तै स्टार्ट बटनय् क्लिक याउ, अले अन रन कमान्ड धइगु चाहिँ नि छगू दइ। रन कमान्डय् चाहिँ नि छगू बक्स चाइ का। छुके चाहिँ झीसं पावर पिएनटी, POWER पिएनटी टाइप यात कि व डाइरेक्ट खोले जुइ का, इन्टर याःसा कि व चाहिँ थुकथं झीसं पावरपोइन्ट ओपन याये ज्यू। थ्व तरिकां नं चाहिँ नि निगू तरिका छित गु सजिलो, गु अःपु व तरिकां चाहिँ नि ओपन याये छिं। यदि मरुसा चाहिँ नि थ्व क्यनी मखु है, हानं थ्व पावरपोइन्ट पिएनटी धइबलय् एप्लिकेसन not found धया छुं क्यनी फु का। यदि दुसा चाहिँ नि व सिधा खोले जुइ, ओपन जुइ का। अले ओपन जुइबलय् झीगु न्हापांगु स्क्रिन धइगु चाहिँ नि थुकथं वइ का। आः थ्व छगू स्लाइड। जस्तै अन नां वइ प्रेजेन्टेसन 2 धया दु थन, मला, प्रेजेन्टेसन न्हापालाःगु जुल कि 1 वइ। थ्व छगू स्लाइस जुल का। स्लाइस अथवा स्लाइड धाःसां ज्यू का। स्लाइड धइबलय् झीसं पहिले सुरु छु पेपर, छपा भ्वंतय् झीसं छु क्यनीगु खः, व जक क्यनीगु। अले थुके झीसं छु छु याये ज्यू धइगु झीसं न्ह्यःगु क्लासय् तयेगु जुल। अले झीसं थ्व प्लेन दु, झीके जस्तै खाली पेपर, जस्तै A4 साइज झीके खाली पेपर दु थें खः का थ्व चाहिँ नि। छिं छुं स्वये त्यनादीमा थ्व झी खाली पेपर गय् दु नि, थ्व नं थथे दु का। आः थुके झीसं छु छु तयेगु धइबलय् झीगु हे खः नि, झीसं गय् यानाः चाहिँ नि अर्गनाइज यायेगु धइगु। आः थुके लागि चाहिँ नि जिं न्हापालाक चाहिँ नि डिजाइन, आः थुइत भ्वंया डिजाइन गय् किसिमं ल्ययेगु धइगु किसिमं चाहिँ थ्व ट्याब्सत धइगु थुपिं च्वय् home, insert, design, animation, slides, review, view धइगु चाहिँ नि थुके सातवटा ट्याब्स दइ का। थ्व जुन च्वय् च्वंगु थ्व ट्याब्स जुल। अले ट्याब्स नाप थ्व रिबन्सत जुल, रिबन्स धाइ वय् च्वंगु। थ्व रिबनय् नं चाहिँ नि छगू छगू ज्याया लागि छगू छगू क्याटेगोरी तयातःगु दइ का। जस्तै थन कट पेस्ट यायेमाःसा फर्म्याट पेन्टर धइगु दु, कपी यायेगु दु, कट यायेगु दु, थ्व जुल। अले लेआउटया दु, फन्ट्स दु, प्याराग्राफ दु। जस्तै थ्व विभिन्न छगू छगू तरिकाया लागि छगू छगू चाहिँ नि थ्व रिबनत जुल। ल, होमय् छगू किसिमया रिबन दु, इन्सर्ट। होम धाःसा कि थ्व झी न्ह्यःने छेँ जुल। अन इन्सर्ट धाःसा कि झीसं आः छु छु तयेगु ले सामग्रीत, झीगु म्याटेरियल्स दये फु नि, जस्तै फोटो तयेगु ला, भिडियो तयेगु ला, चार्ट तयेगु ला, छु छु तयेगु झीसं, टेक्स्ट तयेगु खः ला, इन्सर्ट धइगु चाहिँ नि थ्व दुने तयेगु, थुके चाहिँ नि तयेगु लागि चाहिँ नि इन्सर्ट युज याइ। अथे तुं डिजाइन दु, डिजाइन धइबलय् झीसं पेपरया डिजाइन गुकथं यायेगु। जस्तै थ्वकथं यायेगु ला, थ्वकथं यायेगु ला, थ्वकथं यायेगु ला, थ्व चाहिँ डिजाइन का। डिजाइन धइबलय् थ्व दक्व छगू ने छगू सेट जुइ का। जस्तै जिं मेगु मेगु स्लाइड दय्कूसां नं छगू हे सेटया डिजाइन जुइ। तर यदि जितः थ्व सेटिङ मयाः धाःसा जिं चेन्ज नं याये ज्यू। थुके भचा आः इमित मवने, छिं हानं कन्फ्युज जुइ फु होला। व जूनि चाहिँ नि आः थ्व डिजाइन त जुल। लेआउट धाःसां ज्यू का। थुयो चाहिँ नि थ्व स्लाइड, झीगु स्लाइड सेटयु चाहिँ नि छगू डिजाइन क्रिएट जुइ का, थुके याना। जस्तै थुके फन्ट्स नं चेन्ज जुइ, कलर चेन्ज जुइ, फन्ट्स धइला आखः है। यदि आखः मस्यूसा जस्तै थ्व आखः जुइ नि, आखःयु स्टाइल मयःसा झीसं चेन्ज याये ज्यू। अले अथे थ्व एनिमेसन धइगु दु। एनिमेसन चाहिँ झीसं न्हाचः जुन याना नि, गय् कथं एनिमेसन। एनिमेसन चाहिँ नं झीसं थ्व लिपा वनी चाहिँ नि वनी अथवा स्लाइड सो यायेगु। झीसं जुन प्रेजेन्टेसन रेडी जुइधुंकाः चाहिँ झीसं गुकथं स्लाइड सो यायेगु, प्रोजेक्टर यायेगु खः, गय् याना गुकथं यायेगु खः, व क्यनेगु जुल। रिभ्यू धइला थ्व ग्रामर खः, अप्वःसां थ्व झीत युज मजू ला। अले भ्यू धइला झीसं स्वयेगु। अप्वः झीसं युज याये धइगु home, insert, design, animation, slide show. नि, थ्व चाहिँ नि झीसं सुरु यायेगु जुइ। न्हापालाक जि थन स्लाइड दय्केगु प्रक्रिया वने। थ्व ओपन याये छुं प्रब्लम दुसा धयादिसँ। छुं मरुथें च्वं हला। सकलें शान्त जुयाः न्यनादीगु दु। थुकिया लागि झीसं न्हापालाक स्लाइड प्रेजेन्टेसन। पहिले सुरु झीगु पहिलो स्लाइड गय् जुइ? जस्तै झीगु सफू दु, सफूया डिजाइन गय् खः? सेम थ्व हे थें झीसं दय्के ज्यू का। जस्तै छित थ्व छुं फोटो तये माःसां नं ज्यू, न्ह्यागु तये माःसां झीसं गुकथं झीत याये माली फु, व कथं झीसं याये ज्यू। न्हापालाक तये थन जिं छगू यानातयागु नं दु। जिं जस्तै पावर पोइन्ट झीसं अन याये धुंकाः झीगु नकतिनि धइथें डिजाइन्स त दइ, ल। थ्व डिजाइन्स गुपति व सेलेक्ट याये ज्यू। पहिले सुरुइ झीसं डिजाइन सेलेक्ट याःसा ज्यू का, अले झीत लिपा ज्या यायां वं झीत अःपुइ का। उकिं जिं थ्व डिजाइन थन न्ह्यःने तयातयागु दु ला। अले डिजाइनय् दुने चाहिँ नि झीसं थथे यानाः छगू सेलेक्ट याये धुंकाः झीगु व पहिलो पानाय् छु तयेगु झीसं? टेक्स्ट ला माल, अथवा टपिक माल, अथवा एकाइ माल, एकाइ गुलियो चाहिँ झीसं छु ब्वंकेत्यनागु खः, व चाहिँ झीसं तये जिल का। अले व धुंकाः झीसं व डिजाइनयु कभरयु नं लेआउट, लेआउट धइगु चाहिँ नि, थ्व होमय् थन लेआउट धया दइ। व लेआउट धइगु चाहिँ नि, उके फोटो च्वनी कि मच्वनी, भिडियो च्वनी कि मच्वनी, अथवा टेक्स्ट गयुपति तयेगु खः, गुलि टेक्स्ट मालीगु खः धइगु व लेआउट नं डिजाइन। थ्व नं जिं पलख लिपा याना क्यने। अले अनं लिपा जस्तै थ्व लेआउट धाइ का। लेआउट धाइबलय् आः जस्तै थ्व थन स्क्रिनय् वइच्वंगु क्लिक टु एड टाइटल धइगु चाहिँ छगू टाइटल जुल, अन सब टाइटल धाइबलय् थ्व टाइटल स्लाइड जुल। टाइटल एन्ड कन्टेन्ट धइगु दु। थन सेक्सन हेडर धइगु दु। टु कन्टेन्ट, जस्तै न्यू कन्टेन्ट खः चाहिँ न्यू कन्टेन्ट, the comparison गयुपति तयेगु खः झीत व अनुसार झीसं लेआउट चेन्ज याये ज्यू। थुके निपा फोटो तयेगु खःसा टु कन्टेन्ट वाला ले माल, न छगू जक तयेगु खःसा टाइटल वाला छगू जक लेसां काल, झीत छु माःगु व लेआउट चाहिँ झीसं तये जिल। अले व लेआउट तल कि झीगु आः थुकुसि मखन दइ। आः जस्तै जिं सपोज थुके च्वया का। च्वया धइबलय् जिं एकाइ 5 झीगु कक्षा 5 यु लागि चाहिँ नि सीप, कला, कौशल व व्यवसाय धइगु दु। धइबलय् झीसं छगू स्लाइड तयार जुल झीगु। पहिलो स्लाइड जितः थुलि लःसा गाः धइगु कथं खःसा झीसं थ्व छगू स्लाइड चाहिँ नि तयार जुइ। जस्तै थ्व जुल का। थ्व डिजाइनय् वनाः जिं थथे गुपति लेआउट खः, जस्तै आः स्क्रिनय् यानातयागु खःसा जिं थ्व कथं थ्व डिजाइन ल्यया का। थुके ला जिं टाइप ला याये माल। छु खः धाइबलय् थ्व डिजाइनय् नं झीसं टेक्स्ट ल्यये माल का ला। टेक्स्ट तयेत झीसं होमय्, थ्व इन्सर्टय् थन चाहिँ नि झीगु छगू टेक्स्ट तयेगु दु का। जस्तै अप्वः थें होमय् चाहिँ नि थ्व फन्ट्स, फन्ट्स धाइबलय् अप्वः थें फन्टयु डिजाइन, कलर, बोल्ड याउ कि मयाउ, अन्डरलाइन याउ कि मयाउ, उइत स्याडो तयेउ कि मतयेउ, थन दक्व स्ट्रेट टुल्स नं दु, अथवा झीसं थ्व चिधंगु बक्सय् थथे यानाः क्लिक याःसा कि थ्व डायलग बक्स दइ का। थ्व नं ओपन जुइ का। थुके चाहिँ झीसं अझ थुके चाहिँ झीसं गुलि फन्ट्स त खः, थुके कम्प्युटरय् दुगु फन्ट्स त चाहिँ झीसं सेलेक्ट यानाः तये ज्यू जुल। जस्तै अप्वः थें झीसं नेपाली चाहिँ नि युनिकोड याःसां ज्यू अथवा सगरमाथा याःसां नं अःपु का। जस्तै जिं सगरमाथा थन तयेसाथ कि थ्व टाइप जुइ का। जस्तै जिं चाहिँ नि एकाइ 5 धयाः न्हाचः थें तुं तये ज्यू का। थुइत तःवः चिवः याये माली ला धइ चाहिँ नि थ्व फन्ट, थ्व कोलम, फन्टयु कोलम जूसा थ्व साइजयु कोलम। जस्तै थ्व जिं बढे यात कि साइज नं तःवः जुयावनी। जस्तै क्वय् चाहिँ नि झीगु सीप, कला, कौशल धया व सेम कथं, जस्तै थन छु छु माः चाहिँ झीसं टेक्स्ट तयेगु जुल। अले झीगु न्हाचः क्यं थें तुं व अनुसार चाहिँ झीगु थ्व स्लाइड बने जुइ का, छगू स्लाइड चाहिँ नि बने जुइ जुल का। थुके छुं कन्फ्युजन दुसा धयादिसँ है। जि चाहिँ लास्ट टाइम जिं छगू क्लास चाहिँ नि 40 मिनेट नं सिधय्कूगुलिं चाहिँ नि भतिचा याकनं ब्वाँय् वनी। गुलि चाहिँ नि क्याच नं मजुल धइगु खँ वल। अले थुके चाहिँ नि समस्या मरु का। थथे यानाः झीसं चाहिँ नि थ्व चिवा आखः मस्तय्सं नं खन कि मखु धइबलय् झीसं तव चाहिँ नि याःगु जुल का। धइबलय् थ्व छगू स्लाइड जुल। आः थ्व स्लाइडय् झीसं आःयात झीसं एनिमेसन छुं नं दुहां मवनी, फन्ट्स, टेक्स्ट गय् यानाः तयेगु धइगु झीसं थुलि सल। धइबलय् छगू स्लाइड झीगु तयार जुल। आः मेगु स्लाइड दुहां वनेत झीसं डाइरेक्ट थन न्यू स्लाइड धयाः नं क्लिक याये ज्यूसा, सर्टकट त माउस चले यानाच्वने मम्हमदुपिन्त चाहिँ नि सर्टकट चाहिँ नि छु धाःसा सिफ्ट व इन्टर। सरी, थन सिफ्ट व इन्टर यात कि चाहिँ नि थन न्यू स्लाइड वइगु। थुके छुं कन्फ्युजन दु मेपिन्त? जस्तै छुं नं याये म्वाः, थ्व च्वय् च्वंगु स्लाइडय् च्वनीगु, अले सिफ्ट व इन्टर यात कि डाइरेक्ट न्हू स्लाइड वइ। व नं खः, अले छगू चाहिँ व डुप्लिकेट कपी नं याये ज्यू खला। व नं याये ज्यू। थ्व कथं चाहिँ नि थुइत डुप्लिकेट कपी याइबलय् चाहिँ नि राइट माउस क्लिक यानाः चाहिँ नि डुप्लिकेट कपी अथवा न्यू स्लाइड। व च्वय् च्वंगु व दक्व चाहिँ व टाइप यानाच्वने माल। हेडलाइन्सत। हेडलाइन्सत टाइप यानाच्वने माल ला। जस्तै थ्व यानाः चाहिँ झीसं न्यू न्यू स्लाइडत चाहिँ नि माःगु कथं थप याना यंके ज्यू जुल। जस्तै जिं डुप्लिकेट याःसा चाहिँ नि थन थ्व हे स्लाइडया चाहिँ नि लेआउट चाहिँ चेन्ज याःसां ज्यू का। लेआउट धइगु चाहिँ नि गन दु धाःसा होमय् वनाः थ्व लेआउट धाःगु च्वय् छगू दु नि थन। थुके क्लिक यात कि चाहिँ दक्व कथं लेआउट थन नं याये ज्यू। प्लस थ्व हे जुन तःधंगु स्लाइडय्, जुन क्यनाच्वंगु स्लाइडय् राइट माउस क्लिक, राइट माउस धइगु थ्व माउसया चाहिँ नि देपापट्टि हो। ए, जवपट्टि हो। जवपट्टि क्लिक याःसा कि थन लेआउट धइगु दु का। थ्व कथं नं चाहिँ नि क्लिक याये ज्यू। न्यू कथं वने ज्यू का नि। छिकपिन्त गुपति अःपु व हे प्रयोग यानादिसँ। जस्तै थुके लेआउट धाःसा कि जिं न्हाचः धयाथें, जस्तै थ्व कथं। थन जिं फुटर तये जिल, न्यू कोलमय् वल। थुइत यायेत चाहिँ नि हानं पिने वनाः क्लिक यायेमाः, दुने यानादी मते। दुने यात कि चाहिँ नि थ्व चिधंगु बक्स, जस्तै थ्व टेक्स्ट बक्सय् चाहिँ नि सेलेक्ट जुइ खःसा, थ्व गन गन क्लिक यात, व सेलेक्ट जुइ जुल। अले थन थुके लागि चाहिँ झीसं जव माउस चाहिँ नि पिने वयाः क्लिक यायेमाः जुइ का। जस्तै थ्व बक्स, थ्व बक्स, थ्व बक्स पिने स्वयाः नं, थन स्वयाः नं पिने क्लिक यायेमाः जुइ, न? जस्तै थ्व चाहिँ नि थ्व स्वंगू बक्स स्वयाः नं पिने। जिं धयागु थुल। थुके इबलय् छिगु हानं थ्व छगू बक्स, टेक्स्ट बक्सया जक फर्म्याट चाहिँ चेन्ज यायेगु चाहिँ अप्सन वइगु। तर झीसं यायेमाःगु धइगु चाहिँ नि थ्व पिने नि, थ्व स्वंगुलिं बक्सया नं पिने, थन न्ह्याथाय् याःसां ज्यू, थ्व पिने। एकदम थ्व सिथय् चाहिँ नि क्लिक यात कि लेआउट धयाः वइगु। लेआउटय् झीसं गुप्ति लेआउट, थुप्ति किसिमया लेआउट, लेआउट धयागु चाहिँ नि झीगु डिजाइन नि, लेआउट धयागु मतलब यदि थ्व डिजाइन चाहिँ नि गु किसिमया ब्यू, जस्तै फोटो बांगो तयाः नं याये जिल, मखु ला। थन थ्व फोटोया लागि का थ्व। थ्व कथं चाहिँ नि झीसं आः जस्तै चाहिँ थ्व नेक्स्ट स्लाइड चाहिँ नि क्रिएट जुल। झीगु 4 मिनेट बाकि दनि खनी, थौं नेक्स्ट स्लाइड तक जक याये कि व चाहिँ न्ह्यःने छु याये? सुन्ता म्याम? थौं चाहिँ थुलि याना चाहिँ सिधय्‌क छ्वयेमाली सर। जि नेक्स्ट स्लाइड थौंया चाहिँ नि थुलि क्लास याना, कन्हय् चाहिँ नि झीसं जस्तै फोटो गय् याना तयेगु, जस्तै थुइत एनिमेसन गय् याना यायेगु, अले साउन्ड नं तये ज्यू धइगु विषयलय् चाहिँ जिं कन्हय् क्लास चाहिँ न्ह्याकेगु जुइ। झी गुलि अभ्यस्त जुल, गुलि झीसं चाहिँ थ्व प्र्याक्टिस यात, मखु ला, न्ह्यागु चिजय् नं practice make man perfect धाःथें। प्र्याक्टिस हे यायेमाः। प्र्याक्टिसय् भर परे जुइ, झीसं कुतकुति सनिउ ज्या का। न्ह्यागु हे जूसां कुतकुति सनिउ। अले उके चाहिँ व जुन सचिन सरं न्हाचः धयादिल झीत होम, इन्सर्ट, डिजाइन, एनिमेसन। उके दुहां दुहां वना थःम्हेस्यां नं चाहिँ गज्याःगु कलर स्वयेगु ला, फन्ट स्वयेगु ला, गय् याना दिल व चाहिँ थःपिन्सं नं प्र्याक्टिस चाहिँ यायेमाः का। छिकपिन्सं आः थौं सचिन सरं चाहिँ जुन यानादिल, व हे चाहिँ चिजय् छिकपिन्सं नं दय्केगु कुतः यानादिसँ, प्र्याक्टिस यानादिसँ, अथवा होमवर्क थें आः छुं यानादिल धाःसा, अले सचिन सर कन्हय् न्ह्यःने वनेत अझ झीत चाहिँ तिबः जुइ धाइ, मतलब, कन्हय् चाहिँ नि भचा प्र्याक्टिस याना झायादिल कि, अथवा चाहिँ नि झीसं युट्युबय् नं स्वयेगु दु, मखु ला, आजकल ला युट्युब यक्व अःपु, युट्युबय् नं झीत यक्व हे स्यनाच्वंगु दइ।